ले, एक तो घरां रो खोरसियो लेगे बैठ गयो, मैं तो पगां में पाणी पड़ रह्यो है। परनो जा, तू किन्ने बीच में खड़ी है? इतनी दूर साणा सुकायड़ा है के कुण ल्यावे रोज की रोज, पर ल्याणा तो मन्ने ही पड़ेगा। गुलाबो कोन दिखे, बिंगला छाणा ले जावां, के ठा लागे। के बात बाई, इतनी दोरी क्यामी होवे? मैं ही गेरी हूँ थारले घरे। ना ना बाई, तने गलतफहमी होगी कोई। ए तो मैं काल अठे सुका गई मेरला छाणा, बित्ती दूर जाईज्यो कोनी जद। अच्छा, चंगी भली रोई मैं बाने हजार बारी, भई खेत में कोन चालां, आपां गाम ही ठीक हां। अर ठा आवां नी, तेरे बरगी गलतफहमी मिले नी, पर तू टेंशन ना ले, तेरी गलतफहमी मैं अब दूर कर दूंगी। इयां है बाई गुलाबो, मेरी तो सुनेड़ी है भई पड़ोसी पड़ोसी के काम आवे, पर मने इयां कोन ठा हो भई गामो इसो मेल आगे पड़ेगो अठे ढाणी में। चुप रे, मेल किने कहे? सागे चोरी करे और ऊपरूं सीना जोरी करे। आई है। चोरी क्यांगी है? मेरा सुकायड़ा हां छाणा। अर थे जद हरो ले जाओ म्हार मुंह, जद मैं बोलां के? बिना पूछे बिना पांड बांड के ले जाओ थे दूसरे तीसरे दिन, मैं तो कीं कोनी केयो। किसे दिन ले आई, तैं मने देखी के ल्यांता? तेरे आदमी ने पूछी जागे कितनी बारी लेगी आवे, अर मैं कीं कोनी केवां। मन्ने सुणाण की लोड़ कोनी, आदमी ले आयो नी तो भी नी सुणाई। आई है तो। आदमी तो मने तेरो है नी, जित्ती बारी मिल्यो है, पीड़ो ही टकर्यो है, अर जक दिन सोफी टकर गयो नी, तसल्ली ही पूछूंगी मैं बीने। अच्छा, तैं मेरे याद ही करा दियो दारू तो। मैं आवे तो तने ओळमो देणी, पर के करूं, आं छाणा के चक्करां में उलझ गई। बात सुणे, तेरलो आदमी है नी वो, नशेड़ी एक नंबर को, काढ के ट्रैक्टर की टापली ने कबाड़िया ने बेच कर मेडिकल पर गोळ गिट गयो। बिने कह दी बोलो बालो ल्या दे, नी तो टापली ने बिन कंठा में दाब दूंगी। देखी, आ बात तो तेरी के ठा ठीक है, मेडिकल पर गोली तो लेगे आयो, पर वो आप खातर कोन लेगे आयो, मन्ने ल्यागे दी, सारो डील दुखे मेरो। मानी तेरी बात, तन्ने ल्यागे दी होणी, पर तेरली टिकड़ी तो रुपया 50 की आई होणी। तन्ने ठा है के बा टापलीन कितनी महंगी हुवे? रुपया 5,500 की आवे नई, और 3500 में बेच आयो, बाकी का पीसा धर अठे। अच्छा, बड़ा पीसा लेवे। ए तेरलो आदमी दारू खातर म्हारी मोटर चकगे ले गयो, बिंगा पीसा कुण देसी? अच्छा, ले गयो, साले का मोटर मारां सिरगे मां। तो तू ही मार देवा, फेर मने के गिणावे, मेरे कनूं क्यांगी भान भाळे तू? आण दे फेर देखी जाणी। हाँ, तो आण। सा खिंडता ही ना बगे तो। खिंडा दे, मैं ही खिंडा जाणूं, इसा मतीरा मेरे ही घणा ही देखेड़ा है, ठा ही कोन पड़ेगो। आपका आदमी अतरिया आप ही चोरी करती फिरे। फिर किसके देखी तैं चोरी गई? अभी देखी, छाणा चोरण लाग री भाई। लाडी ना पार पड़े नी तो पाछा गुदड़िया चकगे और गाम में उड़ जाओ। अठे सुख शांति हूँ रे लेण दे करो। दूसरे तीसरे दिन कांस राखो दोनूं लोग लुगाई। अच्छा, म्हाने के ठा हो भई अठे ही मेल टक्करसी के। आया तो शांति खातर हां, पर शांति तो मरे ही मिलेगी। अरे भाभी सुणो थे, 2 बीघा दूर पाणी लगाण लाग रियो, अर बड़ता ही सुणो थे बोलता, होळे बोल लियो, क्यां मिलड़ो थे? जमीन बंटे, ले ले पांती। मेरे तो जमीन मरबा तीन आवे, मेरे तो बा कोन समझण लाग री, आ पांती थे ही राखो। ना समझे नी तो इन दे दे लाडी, छाणा सुका लेगी। म्हार कन तो भगवान की दया हूँ घणी है जमीन, इन्ने दे द्यो, ना तो इन्ने गाम में झाले, अर ना इन्ने ढाणी में झाले कोई। ए मेरी बात सुणो, ना तो द्यूं थाने और ना द्यूं थाने। ए तो 3 मरबा है, मेरा वही 6 मरबा तो साम ल्यूं। मैं तो थाने समझाण आयो, ए पांच घरिया, पांच घरिया क्यों माहौल खराब करो, लाग रियो गंडकां तरियां लड़न। कीं बात समझ में आई है के? के डोळा इयां काट के ले री कैसा करो कि भेजा में बड़े है के बात? भाई, मने लागे आपली बात तो कोन सिरे चढ़ण देणी, पहला इंग साग सलटा ल्यां। सही बात है भाई, बोई देर होगी इनने, गोडा नीचे दाब ले। हाँ, आई, आई इतनी दूर चाल के है, फिर पाणी कोन लगाई जे, ना समझ तो दे दे कि नहीं? मैं तो साम ल्यूंगा। साम ल्यूंगा, देख कोनी, अब कोई सामे कोनी, अब कोई ठेके ही देवेलो। ठेके कोनी, इनको गाम ही छुटावांगा अब के दिख गयो तो। तू बता, अठे छाणा सुकाणा कद बंद करेगी? नाम ही गुलाबो है, बाकी है तो निरा ही कांटा ही कांटा। बा थारी तूड़ी दिखे नी, 6 महीना हो गया म्हारी जगह में पड़ी ने, आज तिल्लो लगाऊंगी बिंगे। मैं तो आथण ने चकवा लूंगी तूड़ी, पर कचरा के सारे तो कचरो ही पड़े, डब्बी म्हारे ही है, बे लकड़ी चकवा ली, नी तो तिल्लो लगा दूंगी। कोई बात कोनी, इसी कोनी ढील, चकवा देस्यूं। अर आ तूड़ी ना लेण आई फेर देखूं डांगरां ने के नी रे। हाँ, बिया ही में तो कम ही भरती है, आ तूड़ी घटे आवे, तू ही ले जाई मुंह हाँ। भर भर के। खाऊं मैं तूड़ी ने, मैं ही भरता। दोनों जणी तूड़ी खावां मैं, रोटी थोड़ी खावां। खांता ही होगा सागे, लालच कर राख्यो होणो, कणक घणी महंगी है। फेर महंगी है तो घणी होवे खेत में, मांगण कोन जावां म्हे। मांगण कोन जावां, मांगण क्यां जाओ लाडी? इन्ना मिन्ना मौको देख गेर मौको मार लियो। ओ, बाहरले पासा आ रे धन थारे नी। बाहरले पासा आ री है के इन्ना बिन्ना आ री है। बेटा, चार जणा तो तेल दे गया। अरे मैं नी, मेरूं फ्री सेवा कोनी वे। ना भाई, कुर्सी कोन द्यूं मैं। और विक्की, के करे है? बढ़िया है यार, महेंद्र राजस्थानी की नई वीडियो आ रही है, देखूं यार, एक्टिंग बड़ी जोर की करे है। एक्टिंग यार, वो पारिवारिक वीडियो बनावे, तेरो परिवार सागे के संबंध है तो? अरे तो ज्ञान तो मिले है। ज्ञान? इत्तो ज्ञानी हो रियो है आजकल? अरे तो इत्ता रोळ फिरां यार, माड़ो मोटो ज्ञान की वीडियो देख लिया तो की समझ में आ जाए। तो तने एक बात बताऊं के? बोलो। बा शालू भाभी और बा गुलाबो भाभी है नी? हाँ। बे लड़न लाग रिया और बहुत ही बढ़िया मौको है, तेरी छवि खराब होयड़ी है, अब बांने जाके समझा दे तू, तेरी छवि बन जाएगी बहुत बढ़िया। और तू तो बी बदनाम हो रियो है, मेरे हिसाब हूँ तू वीडियो देखे तेरे दिमाग में आई होली कोई बात है। तो भाई मेरे पर इतो उपकार क्यों? तू समझा, तेरी छवि बना ले। तो मेरी तो बनेड़ी है, तन्ने कोई घरे कोनी बड़न दिया, जद कहूँ मैं तो, तेरे कने बहुत बढ़िया मौको है, अगर तू जावे नी समझा दे बाने, लड़न लाग री है रे बेफालतू ही। अच्छा, बाने मैं समझाऊं। यार, जे बे मेरे के लाग गई, तो बे सोचिया, ई बिक्की में इतो ज्ञान कठूं आ गयो। तो बिक्की में ज्ञान आ गयो, बाने ई बात को पतो लागो, तेरे कने जिक्र करे चार लुगाइयां, लुगाइयां लुगाइयां आगे करे, गाम में छवि कोनी बन जाएगी तेरी बढ़िया, एक नंबर छवि बन जाएगी। मेरे हिसाब हूँ तने जाणो चाहिए बेटा। अरे इतो सोचे के है, तेरे ना समझ में आवे तो मैं उठ जाऊं, मैं समझाई आऊं। ओ ना भाई जी, थे क्यां मुड़ जाओ, मसां ई तो मौको मिलियो है, मैं समझा दूंगा। अरे एकदम बढ़िया, लड़ाई मुड़ के करे ही कोनी बे। अरे मने तेरे पर विश्वास है, देख के है, मौको है, बे उठ जाएगी लड़गे, तू जा फटाफट। मैं भाई जी इयां जाऊं। और बढ़िया समझा दे, बढ़िया। समझाण में तो मास्टर हाँ, आप भी राह पर ना चालां तो की है, समझा तो सकां हाँ। ठीक, जा, जा, जा तू। हाँ, तू तो दे ताती खीर में हाथ। मैं तो ले चमचे खंड, तू और लिया जा। रुक जा, मैं ही आऊं, मैं ही देखूंगा तने। कोई बात नी, आज आ जाण दे बाने, पंचायती करवास्यूं। चंगा करवा ली, मने के आवे कोनी के पंचायती करवाणी, मैं ही करवा लूंगी। हाँ, तने तो पंचायती कराणी, राड़ करनी, यही आवे, और तो की आवे कोनी। तै लियो है नाम पंचायती को, तन्ने ही शौक पड़ रियो है पंचायती कराणे को। तो रोज रोज की कांस थोड़ी रखांगा, एक पासे तो नबेड़ाएंगा कि नहीं? नबेड़ाएंगा कि नहीं? कठे ही चालो, शांति तो मिले ही कोनी नी। अरे ठमो, ठमो। अरे भाभी, पढ़िया लिखिया हो, सभ्य समाज में रहो, आने वाली पीढ़ी का मार्गदर्शक हो, ओ के माहौल बना राख्यो है? भाभी, लोग तो थारी बड़ाई करे के पढ़ी लिखी बीनणी आ रही है, गाम को सुधार होवेगो, मोहल्ले को सुधार होवेगो, थे तो आधे गाम ने सुनाई बगो। अरे भाभी, इतनी पढ़ी लिखी होने के बावजूद खुद लड़ो, थारो तो फर्ज है भी लोगां ने समझाओ। भाभी, पड़ोस में रहो, शांति हूँ रहो, एक दूसरे के काम आओ, की आई होली समझ में? हाँ, आगी समझ में। ओई तो मैं कहूँ भाभी, गाम में इंटेलिजेंट छोरा ही कोनी। मने तो रोळ समझे, उल्टी को मैं ज्ञान दे दे के आधा घर बसा दियो, पर माने तो कोनी कोई। हाँ बिक्की, जे थे ना आंता नी, तो म्हारे तो आ बात समझ में ही कोनी आंती। चलो फिर, खुश रहियो, मौज करियो। हाँ भाई, खोली बा परली किताब ही, ज्ञान आरी। हाँ। के करो भाभी? अरे के करो? रुक, प्रसाद तो ले जा, प्रसाद तो ले जा। इतो ज्ञान दिए, सुक्को तो के ज्ञान है? ले, तन्ने अजे टकरिया कोनी असली ज्ञान देण आरो। या बता, और आवेगो के समझाण ने, हैं? थे धोखो करियो है, सावळगी के जद कावळ लागे थाने, छोड़ूं कोनी, बदलो लेस्यूं मैं। तू ले ले जा, कठी म्हारी नाड़ तुड़ावे नी, तो जेल में जाके जा, पर्चो कराइए म्हारे पर। पर्चो करा देस्यूं, पर्चो। कोई नी, करा दे, म्हे डिकां, जा। हाँ। पकड़ास्यूं, थाने में देस्यूं थाने दोनों। तू देख, मैं तने दूं अभी। आयो बेटो। पीछे ना तकावे। जा तो और घालूं पांच सात एक। ए तेरला भाग काम करे, जिको तेरली गिरे नी, आ पर टलगी दोनां पर। ले जा आज तेरूं, जित्ता चाले बित्ता, तन तो शाम ने देख लूंगी मैं। देख ली, आग कोन लगाऊं आंगा छाणां का मैं, ए पड़्या तेरा, जाके कोई पाणी पूणी पी ले, कद लागी कंठ पाड़े ने। चंगा, तू ही लेगी 2 आना को धन। ए रा, जमा के खा ली। जमा के खा ली, ले जे के लेण नहीं आने। आज मुंह चक चक गे। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। अरे शालू, थारो ही नाम है के? पुलिस? पुलिस। हाँ जी, मेरो ही नाम है शालू। अब तो बड़ो डर लगे पुलिस हूँ। अरे मोहल्ले में लड़ो जो जमा ही डर कोनी लगे। मोहल्ले में लड़ाई? ना जी, मेरो तो 3 दिनां को मौन व्रत हो, थे ही तुड़ाए है अब। मौन व्रत? अरे लड़ाई से कौन सारो, लोगां की सर्विस और करो, बी टिंगर की रेल बना दी, टाइम पास करतो फिरो वो। आ ले, वो बिकियो तो रो लियो लागे आपगे जी ने, कराइए यो पर्चो। किंगी रेल बना दी जी, मैं की समझी कोनी। वो एक कोई टिंगर आयो, कहो मेरो नाम बिकियो है, के दो पड़ोसन लड़े, मैं छुटाण आयो, बिन कुट्यो थे। बिंगी बातां पर यकीन करो, वो तो रोळ छोरो है, केड़ा दिन में कित्ता झूठ बोले। इयां है, शिकायत होगी, एफआईआर दर्ज होगी, अब तो थाने जाके कार्रवाई करनी पड़ेगी, फेर जमानत होएगी। कार्रवाई? ना ना साहब, मैं थाने कोन जाऊं, थे आपणे अठे ही सलटा लियो कियां ही करगे। अठे ही? अरे अठे तो वो टिंगर शिकायत पूठी लेगो जद सलटेगो, ल्याओ बिने, अब सलटा द्यां। ना जी, वो टिंगर तो कोनी आवे, अर वो है ही के ठा कठे, लादे थोड़ी है। थे आपणे कोई ले देगे सलटा लियो माड़ो मोटो। ले देगे? रिश्वत दे तू? रिश्वत कोनी साहब, गिफ्ट, कोई टाबरां खातर ले जाइयो माड़ो मोटो कोई गिफ्ट, मिठाई मिठुई। अच्छा अच्छा, गिफ्ट के? हाँ। चलो ठीक है, बियां तो महंगवाड़ो बहुत है, 1000-500 में तो के आवे है। ल्याओ फिर, 5 एक हजार रुपया द्यो, कोई ले जाएगा बढ़िया मिठाई। साहब, 5000 तो बोळा कोनी के? ठीक है, थाने चलो, आ जाओ। चलो कोई नी, मैं ल्याऊं साहब, ल्या के ना, ना, थाने आ जाओ। ना साहब, मैं ल्या देसूं पांच। जाओ, हाँ। ल्यो साहब। आज के बाद कदी मोहल्ले में लड़ाई करी तो बार बार गिफ्ट काम कोन चलेलो। ना ना साहब, अब कोन करां। मां जाओगी? ना, बारे ही ठीक है साहब, लड़ाई कोन करां। बाकी लड़न में बहुत मास्टर हो, बी टिंगर के मगरां में हाथ मंड रहे। बेटा साची पर्चो दे आयो टिंगर, मैं तो करियो यही करे। अरे घरे है के कोई? पुलिस। हैं? गुलाबो कुण है? मैं ही हूँ। अच्छा, लड़ाई बहुत करो मोहल्ले में, अशांति फैला रखी है। ना ना जी, मैं तो किंग से लड़ाई करी कोनी। ए, टिंगरां ने और कुट्टो। कोई बिक्की नाम को है के, बिंगी रेल बना दी कूट कूट के। थाने में आगे इत्तो रोयो मेरे आगे के मन कुट्यो। थाने में जाणो पड़ेगो। ना ना जी, थाने तो कोन जावां नी, लुगाई पताई जावे तो बेइज्जती हो जे। बेइज्जती? कोठा चढ़ चढ़ के लड़ो, जोर जोर का बोलो, जद बेइज्जती कोनी वे। अभी छोरे ने कुट्टी है, बिंगी बेइज्जती कोनी हुई के? बे तो जी होली आण लारी है, म्हे तो प्रैक्टिस करां होली खेलण की। अच्छा, बिंगे मगरां में एडा खोपरा मंड रिया, बे थे ही दिया। ना ना जी, ये कोई लागी होणी हंसी मजाक में। हे! ना ना कोनी, थाने तो जाणो पड़ेगो। ना ना जी, थाने ना लीजो, थे की माड़ा मोटा पीसा ले जो मेरे कनू। हैं? रिश्वत? ईमानदार हूं मैं। ना ना, मैं इयां कोन कूं थे ईमानदार कोनी, मैं तो इयां कूं होली आण लारी है, कोई टाबरां भी मिठाई मिठुई ले जियो। अच्छा अच्छा, आ बात है। हाँ। समझदार हो, पढ़्या लिखा में आ ई खास बात है। चलो कोई बात कोनी, ल्याओ 5000 रुपया ल्याओ, सलटावां। 5000 तो बोळा है, इतना तो मेरे कन होणा ही कोनी। चलो, मां चलो। ना ना ना, लिया के दूं। ना ना, मां चलो। ना ना जी, लिया के दूं मैं भी। खोटी करियो। जल्दी आ जाओ। ल्यो जी। मुड़ के लड़ लिया नी तो थाने जाके खेड़ो छुटेलो। ना ना, कोन लड़ां नी। अदे कर रखी है। हे भगवान, रोण जोगो खत्म होड़ो, सच्ची परचो दइये हो। मने के ठा ओ बिकियो इयां मरवा देगो। और आंत ही आज तो मेरी खैर कोनी, 5000 ने धूप दे दी। देखी तू कचरो, ए टाबर है, बूंटा को नाश कर राख्या। देखी तू आ डाली तोड़ के गया है। अरे ओए, वा नहर में पाइप तैं गेर राखी है के? ना ना साहब, नहर में कठे, मैं तो कठे ही कोनी गेर राखी पाइप। थे कुण? कुण? जाणे कोनी के? पुलिस। नकली पुलिस। रे विक्या, तू आ के जच्ची रे तेरे? जच्ची तो घणी औखी, पहला मगरां में जच्ची, फेर दिमाग में जच्ची। यार मैं समझाण गयो, बा मने कुट्यो। तन्ने कुट्यो? और के यार, कुटा दियो यार, मैं तो भाषण देऊं बठे। घबरा ना, फेर आपां दोनूं बराबर हां। पहला मन्ने ही कुट्यो वां, जदी तो मैं तेरे कने आयो। हरामखोर, कुटाण भी ले गयो तू मने बठे। अरे कुटाण के फेर मैं एकलो तो के खाऊं भाई, बांट बांट के खावांगा, अब ले की। अरे मेरी बात सुण। हाँ। बे मने कूट काट गे, मैं बाने कह्यो मैं इयां कर दूं, बियां कर दूं। बे के जा परचो दे दे। अच्छा। फिर मेरे दिमाग में आई परचा आली। हाँ। अब भैया मैं तो परचो दे के 5000 ठोक के ले आऊं। पांच ही लिए वां कनूं? अरे 10 हो गया, दोनों नूं 5-5 है। तो फिर आधा तो दे। क्यांगा? तो मैं ही कुटीज्यो यार। चल इयां कर, तू इसा केस और ले कर। अरे, 500 ले ले, ठीक है? बाकी तेरे पर विश्वास हो मने, कीं न कीं तू करके आओ, विक्कियो तो विक्कियो ही है यार। यार बता, लुगाइयां मगर कुटे, बेइज्जती तो वही है। हाँ तो है ही। चल ठीक है। ठीक है विक्की फिर, है? ओके।